चरण, सब विधि मंगल। गुरु का कीजे दंडवती, कोटि कोटि प्रणाम। कीट न जाने प्रभु को, गुरु करिए आप समान। गुरु समान दाता नहीं, जाचक शिष्य समान। तीन लोक री संप्रदा, गुरु पल में दीनी दान। दंडवत गोविंद गुरु, बंदा बिजन सो। पहले मैं प्रणाम तिन्हें, नमो ज आगे हो। प्रथम वंदना गुरु चरण रज, जिन अगम की गत लखावी। गुरु ज्ञान दीप प्रकाश करे, पट खोल दरस दिखाविए। जिन कारण सिद्ध साधक मुनि जन भजे, सो कृपा से पाविए। अक्षय मूर्ति अमित सुरति, ताम जाहि समाविए। वंदना श्री गुरु पद कमल, सतचित आनंद रूप। अपने जन के कारणे, प्रगट धरे नर रूप। ए भवसागर तारसी, के सतगुरु के जाण। गुण अवगुण देखे नहीं मैं बिरद री लाण। गुण अवगुण देखे नहीं, मैं बिरद री लाण। मैं सागर के बीच में सतगुरु भेकीनो, जो शिष्य पकड़े नहीं, क्या सतगुरु राजो। जो शिष्य पकड़े नहीं, क्या सतगुरु काजो। अनकल जन्म सुखारो, अनकल जन्म सुखारो गुरुजी। अनकल जन्म सुखारो, तुम भूला जस थारो गुरुजी। लख 84 भवत दुख पाया। धर धर पशु अवतारो, लख 84 भवत दुख पाया। ये धर धर पशु अवतारो, ओ हित वो तेरे सैये। ओ दुख परो निवारो, ओ हित वो तेरे सैये। ओ दुख परो निवारो, अनकल जन्म सुखारो गुरुजी। राम मिलण री राय बतावो। मिटो भरम अंधारो, राम मिलण री राय बतावो। ए मिटो भरम अंधारो, आप सा उपकारी। ये ओगण चित कहीं धारो, आप सा पर उपकारी। ये ओगण चित कहीं धारो, अनकल जन्म सुधारो गुरुजी। ये अनकल जन्म सुधारो, मन भूला जस थारो गुरु महाराज। गुरु बिना ज्ञान ध्यान सब फीका। बीकानेर में चारो रे, गुरु बिना ज्ञान ध्यान सब फीका। बीकानेर में चारो, पति बिना नर तिरिया री कहीं शोभा। ये कहीं विधवा रो हिणगारो, पति बिना नर तिरिया री कहीं शोभा। ये कहीं विधवा रो हिणगारो, अनकल जन्म सुधारो गुरुजी। अनकल जन्म सुधारो, मन भूला जस थारो गुरुजी। गुरु बिना सहाय करे कुण जीव री। ओ तीरथ करो हजारों रे, गुरु बिना सहाय करे कुण सुंदर मुनि जन चारों, वेदता से पाछा मोड़िया। ये सुखदेव मुनि जन चारों, अब का जन्म सुधारो गुरु जी। ये अब का जन्म सुधारो, मन भूला जस पारो गुरु जी। ए बार बार मारी आई विनती। वेद सुनो पुकारो, बार बार मारी आई विनती। वेद सुनो पुकारो, दास केवल पर कृपा कीजो। ये सिर पर पंजो धारो, दास केवल पर कृपा कीजो। ये सिर पर पंजो धारो, कल जन्म सुधारो गुरु जी। अरे हाँ। बोलो राम जी महाराज, आनंद श्री दरियाव जी महाराज, राम गुरुदेव जी महाराज, जियाराम जी महाराज, गौ माता राम। सभी बोलो राम। शिष्य गुरुदेव प्रार्थना करे, विनती करे है, हे गुरुदेव, अब कालो मारो जन्म है जो सुधारो। जन्म बिगड़ रियो है। अर मानुष पद बार बार मिले कोनी, 43 लाख और 20 हजार वर्ष बाद में एक बार ही मानुष्य पद मिले। आ मती होच ले जो पाछा महाराज ना पाछा मान कर मार जाए है, अर गजी कोनी। तो आपां ने ये बात रो निर्णय करनो है, ये बात रो आपां ने विचार करनो है कि आपां रो मानुष पद बार बार मिलेला नहीं, तो फिर महाराज आगली कमाई करनी बहुत जरूरी है। कि आपां कमावां नी जण अपनो काम काज है जो संसार को ठीक चाल ही, तो आगलो कार्य चलाणो तो आगली की होचो तो खरी। खाली टेंगरा टेंगरा नी होचो, बल्कि आपणो आगलो तो होचो, जीव के लिए तो कुछ सोचो। हैं? आज मानुष पद में मौज है नी, वो दूसरे जीवन में मौज कोनी है महाराज। सर्दी पड़े जब रजाई ओढ़ लेवां, चोखो खाणो जीम लेवां, गर्मी पड़े जब पंखा चला लां, पंखा नहीं दिखे तो कूलर चला लां, कूलर में एसी लगा लां। हैं? गर्मी सहन नहीं, आपां ने सर्दी सहन नहीं, भूख सहन नहीं, प्यास सहन नहीं। अर बी जून में जा जणा भूख भी सहन करनी पड़ी, प्यास भी सहन करनी पड़ी, गर्मी भी सहन करनी पड़ी, सर्दी भी सहन करनी पड़ी। पशु री काई गति है? हैं? तो ओ जीवन बार बार मिलने वाला कोनी। तो संत महात्मा के प्रथम तो पहला संतों की शरणागति लो। जीवन में गुरु नहीं है, सतगुरु बनाना बहुत जरूरी है। और देखो, आपां ने फॉर्मेलिटी पूरी बनानी पड़े, कोनी बनाने? आधार कार्ड नहीं हो तो कहूँ को दे दे। अर कठी जावां तो पहले आधार कार्ड मांगे, आधार कार्ड लाओ, है कि नहीं है? तो जीव रे लिए तो कुछ करो, हैं? और आधार कार्ड कौन है? गुरुदेव है, गुरुदेव, सतगुरु। ये साथ में चलने वाला है और सभी अठे रहने वाला है। कि सेठ जी लड़का कितना है? के लड़का है के महाराज दो। एक सज्जन आर के महाराज सेठ जी तो हाँ वाला झूठ बोले, लड़का हात आठ है के। सेठ जी कियो भाई सब है नहीं शरीर का है, ये महाराज जीव का तो लड़का दो ही है, पाप और पुण्य। कां तो पाप करियो वो साथ में चाली, और कां कोई पुण्य करियो महाराज वो साथ में चाली, और तो अठी रहने वाला है। हैं? तो सज्जनों, आपां अच्छा कार्य करिया तो अपने साथ में चलने वाला, और माड़ा कार्य करिया वो भी साथ में चलने वाला है। आगे चित्र और गुप्त दोनों बैठा बही खातो लिया। आज आपां बोलां नहीं किसी के लिए नहीं तो बीरो पाप है आपां ने। राजा 108 ब्राह्मणां ने भोजन करवायो। कितो? 108 ब्राह्मण नूतिया के भाई म्हारे भोजन प्रसाद करने के लिए आपने पधारना है। अर खीर को भोजन बनायो, हलवाई बना दी खीर, बणा परी ओझा के ऊपर दी कोनी, हेजी बा खीर ने छोड़ दी। एक चील ही सर्प ने पकड़ ले जावे आकाश के मार्ग। बी सर्प रे मुंडा मूं जहर टपक्यो तो बी खीर रे मां पड़ गयो। ब्राह्मणां ने भोजन करा दियो, 108 ब्राह्मणां ने पूरा री मृत्यु हो गई। चित्र और गुप्त कियो रे, काई करां, ओ किरे बंडल में लिखां ओ पाप। 108 ब्राह्मणां री हत्या, ब्रह्म हत्या है। जणे कियो, आ तो लिखो के कंदोयां रे, के कंदोयां बापड़ा बिचारां ने ठा ई कोनी हो के बणार मेल दी, तो ब्राह्मणां ले भोजन बणार मेल्यो के हाथों हाथ जीम, जरा बाद भी ढका दी कृपा तो बापड़ा ने ठा ई कोनी हो। तो कियो राजा रे लगा दो। के राजा रे लगावां को राजा ने बापड़ा ने ठा कोनी हो। बिण तो ब्राह्मणां ने नूतो दियो, बापड़ा जीमण को, मारण थोड़ी दियो। तो जणा किरे करे लिखां ओ बंट में, कियो तो लिखो चील रे बंट में के। बा लेगी बी आकाश मार्ग बी हाप ने तो। के चील ने बापड़ी ने काई ठा के मुंडे मूं जहर टपकी बठे को। कियो हाप रे लिख दो। के हाप ने बापड़े पीछे जो निकल गई जहर, वो बापड़ो काई करे। तो जणा अब करां काई, किरे बंट में लिखां? जणा कियो पेंडिंग में पड़्यो राण दो। बस मौको आए जगह लिख दे। बे नगर में कोई साधुआं री मंडली आई। जणा बूझ्यो रे साधु संतां री कोई सेवा करण वाळो है काई? जदी एक डोकरी कियो, हाँ, आगे म्हारे 108 ब्राह्मणां री सेवा करी, थारी भळे कर देगी। चित्रगुप्त कियो, वा मौको आवड़ो चूको मती, डोकरी लिखो। ओ पाप ईं बंट में है। सज्जनों, बोलने से पाप है, झूठी निंदा कर देना, उनको पाप लगू अभी रे। हाँ, इण बात सज्जनों, संत महात्मा के बोलने से पाप लगे। शब्द स्पर्श रूप रस गंध ए विषय है पांच, अपने अपने स्वाद को मन नचावे नाच। ए पांच विषय नी शरीर के लगू है, पशु पक्षी नी उणां रे एक विषय लगू है। देखो, पतंग रे एक विषय लगू है प्रकाश। इण मां पड़, हाँ, इण ठा है के बळ मरां, पण इण बिना रह नहीं सके, मरणो पड़े। हिरण के एक विषय लगू है। नाद बाज ने हिरण आपरी प्राणां री सुधि है जकी भूल जाई, बिण जार से पकड़ लो, पण वो सुधि भूल जाई, मर जाई वो, है ना? स्पर्श, हाथी, हाथी ने जो पकड़नो वो काम रे बस ऊं है। नकली हथनी बनाणी पड़ी, खाडो खोदणो पड़ी, खाडे ऊपर जाळ बिछाणो पड़ी, अर बी हथनी ने कागज वाली ने खड़ी करणी पड़ी, वो हाथी काम रे बस ऊं, बी हथनी नेड़ो जाता ही खाडे रे मां पड़ जे, बंदी रे मां बंध जी। हैं? स्पर्श, रूप, पतंगो, गंध, भंवरो। भंवरो है महाराज सुगंध रे वशीभूत। फूल में जार बैठ को बंद हो जी फूल। दिन माली आर पो परो ठिकाणे कर दे। रस, रस रो विषय बणी मछली। मछली है महाराज मीठे रे वशीभूत। गोली बणा मीठे री फेंके मां बीं मां ने बा पकड़े, बीं मां घालूड़ो कांटो, खट बा पंजे ने काढ दे बारे फट देन, बीं ने मरणो पड़े बियां। तो मिनख रे तो पांचू ही लागूड़ा है। इरी काई गति हुई? तो इण बात है संत महात्मा के सज्जनों, परमात्मा को भजन करो, करो तो आछी करो, बुरी विचारो नाय। अर कसर पड़े जो क्यों करो थे ओछी उम्र माय। भलो कई रे नहीं हुवे ना कि भाई भलो आपां हुवे कोनी तो बुरो तो करो मती। अर आ संसार में काई बुरो करण वाली है, है कि नहीं है? थोड़ी घणी की आंटो आई गया, थाके रुपया कोनी काई, रुपया हूँ दे दूँ। इण बट काढ थोड़ो हचो। ए बट काढणो लागूड़ा है। क्यों नर खोदे खाडो, तू जाणी और पड़ी थारे आसी। है ना, खाडो खोद नी जको मां पड़ी। पड़ी कि नहीं पड़ी? वजीर साहब, हाँ, बादशाह, कचेड़ी लागूड़ी, कचेड़ी लागूड़ी जणा। बी समय में महाराज बारे एक वजीर हो। सब भारी तिनका बीरी ही। जण बादशाह रा भाव प्रगट हो गया। जण बादशाह कियो, भाई, सब हली तिनका कुण लेवे? जण कियो, वजीर साहब लेवे। वजीर साहब ने करियो खड़ो। अड़ाओ। काले वेलो प्रश्न और उत्तर। हूँ प्रश्न करूँला, बीं उत्तर देणो पड़ेलो। अरे बाप रे, पधारो काला कचेड़ी में प्रोग्राम हुई। वजीर साहब कियो, ठीक है। वजीर साहब रात रात जाओ, एक 5-7 एक साल रो छोरो, जको खाडो खोदे हो, खाडो खोदे हो छोरो। जणा वो वजीर कियो रे, खाडा क्यों खोदे भाई तू? काई बात है, खाडा क्यों खोदे? जणा वो छोरो कियो, आंख्या काढो मती, रस रस जाता रहो। खाडो खोद जो मती पड़ी, थाने कोई मतलब कोनी, हूँ खोदूं खाडा, थाने कर तकलीफ है? वजीर कियो, ज्यादा चप चप नी करणी के, खाडा नी खोदणा रस्ते पर। छोरे कियो, हाँ लाल, खाडा नी खोदणा। वजीर कियो, गैर दोस्त दिन बा कचेरी लागते ही बादशाह पसंद करी वजीर हूँ कि सब हूँ सली तिनका तने देवां। बोलो, काई प्रश्न है? कि प्रश्न ओ ही है कि भाई, अल्लाह क्या करता है, अल्लाह कहाँ रहता है, और अल्लाह खाता क्या है, और अल्लाह करता क्या है? ओ प्रश्न करियो। जण बिण विचार करियो, ओ प्रश्न आपणे तो आवे ही कोनी। जण कियो, महाराज, थाने काले केऊं। जण बादशाह कियो, वा चलो काले के दई, कोई बात नहीं। अब वो वजीर मोड़ो हो गयो के काले क्या कहे, आपणे तो आवे कोनी। छोरो बठे हागी जगह खाडा खोदियो। अब दुखी आदमी में थोड़ो घणो कष्ट आ जावे नी, छोटो छोटो जगह नी બધું हुणा दिया करे। का बोलो बोलो, ये जावण लागो का छोरो कियो, रे वजीर साहब, आज ये मोल माल घणी काई बात है? आज मुंडो घणो उतरियो थारो। के बेटा, मुंडो काई उतरियो, मारे तो एक प्रश्न कर दियो बादशाह, वो प्रश्न मने आवे कोनी, मने नौकरी हटा दे ही, मारे तो टिपर भी चले हो। छोरो कियो, काई प्रश्न करियो? के हटा हटा, पाछा आओ, पाछा आओ के। जण आर वो दुखी हो जण बैठनो पड़े। जण बे हगला दुख हुणाया के बेटा एड़ो प्रश्न करियो। के काई प्रश्न करियो? कि अल्लाह कहाँ रहता है? छोरे कियो, थने ठा कोनी? के बेटा मने तो ठा। अल्लाह तो सबरे घट घट में रहता है, और अल्लाह कहाँ रहता है? छोरे कियो, हाची घट घट में रहता है? हाँ, बिल्कुल घट घट में रहता है। अच्छा ठीक है ना, अल्लाह करता क्या नहीं, अल्लाह खाता क्या है? कि अल्लाह कम खाता है और अल्लाह क्या खाता है? मैंने कहा, दो काम तो बढ़िया। वो छोरो ठीक है। तो कि अल्लाह करता क्या है? बिण कियो, आ तो हूँ बताऊं, आ तो हूँ बताऊं। ए दो तू बता दे, एक बात लिखी तो हूँ बताऊं। बिण कियो, बोलो आगड़ी की तो नेड़ा हालां, दो दिन तो होरा काढां। अब यो राजी, भाई ने आई नींद ताजी। अर गयो, दूसरे दिन वो छोरो ही हाथ, छोरो वो जूता खोले नी झट ऊबो रही। अर वजीर साहब ने खड़ो करियो, बादशाह कियो, हाल भाई, के करो प्रश्न कि अल्लाह कहाँ रहता है? वजीर कियो, सबरे घट घट में रहता है। अल्लाह खाता क्या है? गम खाता है। भाई साहब की हाजर पड़ता ही नहीं। तो अल्लाह करता क्या है? का भी छोरा हमें जाके बने। बादशाह के चाबी तो बैठे है। इनके तो की है कि नहीं होती तो कल ही बता सकता हो तो। जण बादशाह बीने कि तुम डर भाई। बच्चे ने बोलियो, बोल बेटा, अल्लाह क्या करता है? छोरे कियो कि पहले तो मने वो प्रश्न हूँ करूँ था, किने भी कहे बादशाह ने कि प्रश्न करे जको कठे बैठे है और उत्तर देवे जको कठे बैठे, पहले तो बताओ। जण बादशाह कियो, बेटा, वो उत्तर देवे जको तो ऊंचो बैठे है, प्रश्न करे जको नीचे बैठे। जण आप तो मांडी से गया और मने पहला मत बैठे, पछे बताओ। जण बादशाह जूता खोले झट, अर छोरो बैठ्यो बादशाह तख्त। कि क्या करता है? कि अल्लाह ये करता है, नीचे को ऊंचा करता है और ऊंचे को नीचा करता है, ये करता है। का बादशाह नाटे जी भी छोरे ने गोदियां लियो, गोदियां ले लडार कियो, भाई तने मारे राज में रहणो, तू काम री चीज है। अर बीरे वजीर जलन होगी कि मारड़ी नौकरी तो अठे हुई है फिट। आपणे घाल दियो नीचे सिपाही जगह। ई छोरे तो कर दी गड़बड़ आपणे। ई छोरे ने मार मार। अभी उल्टी दस गई। अब बी छोरे रो नेम काई, बादशाह री तरफ वो जावे एक माताजी रे मंदिर में दियो करने वास्ते शाम की टेम। अर बा वजीर बा घाई घाती की मारणो, जल्दी जल्दी मारणो। तो वजीर नीचे कोई आदमी जका ने कियो, भाई थे रिपिया लेवो तो दे दे, आप ई छोरे ने खत्म कर सको भाई। बे कियो भाई, अब ये राज दरबार में तो की करता यार खत्म, हाँ, साने वाले तो कर दिया हो कि ओ माताजी रे मंदिर में दियो करणा जा, पर थे मार सको भाई ने। के उठा ले। के वाह ठीक है, जण आज शाम रा थे इने उठाओ। के उठा ले। अब बी वजीर वालो छोरो कोई आगे रास्ते पर कोई छोरा हाथे रमे हो। यार वो दियो ले परो मंदिर में करने जाओ, वो छोरो बी छोरे रो दोस्त हो। बीरे कोई डाई आ गई, रमता रमता। जणा कियो रे, मारे बेटा डाई आ गई रे, हूँ थक्यो नास नास, तो मारे थोड़ी डाई काढ दे, थारो दियो हूँ करियो। अब वजीर वालो वो छोरो वो दियो ले परो मिंदर में बड़ियो, आगे में तलवार लिए बैठा है, बाढ़ दी माथो, कर दियो खत्म। घर आळे रो, वो घर कियो के आज मुन्नो आयो ही कोनी के। के मुन्नो गियो कठे, बुझ तासो करियो, पतो लाग्यो कोनी। जब दूसरो दिन भळे कर देखियो, आटकटी हेलो, अजल छोरा हाथ रियोड़ो कां कठे बारे गयो रियो। इयां कर वो बाजार में, राज दरबार में गियो वो वजीर, आगे वो छोरो फिरे मस्ती। कियो रे ओ छोरो फिरे ने थे मारियो किने रे? थे कियो दियो करे जके मारणो। मैं तो दियाळे ने मारियो। अब हो कुण बा म्हाने ठा को। थारे है ना एक ही बतावड़ो के दियो करना में जके उठाणो है। जणा वो नाडो नाडो गियो बठे मिंदर में। आगे भी आप और छोरो मरोड़ो। अर मुंड उतर पाछो अर वो छोरो कियो, काई वजीर साहब, खाडा खोदे नी, जगह पड़े मां। मैं को कियो ना ने, खाडा खोद नी, थे खोदियो खाडो म्हारे वास्ते तो पड़िया कोना, थे ही जी पड़िया हो। तो सजनो, करो तो आछी करो, अर बुरी विचारो ना, अर कसर जो क्यों करो थे ओछी उम्र। कई रे करणो तो भलो ही करो, बुरो किसी की मत करो। एक आंगली हामी करे ना जके में पाप है। राजा जनक एक आंगली हामी करी गाय के सामने, कसाई और गाय रे लारे नाट्यो जणा कियो, गाय देखी गई, दांतण करता ही यहाँ करती अन्न गई है। कसाई ला गाय ने खत्म कर दी, बा गौ हत्या किरे लागी? राजा जनक रे लागी। तो सजनो, पाप करणो कितो पाप लागी। तो इर वास्ते बोलने से पाप, देखने से पाप, और बताने से पाप, है कि नहीं है? पंडित जी महाराज यार भजन करियो परमात्मा को, और वापिस विमान आयो ले जावणे। पंडित जी विमान में बैठने और बड़ो एक सर्प रो ऊंदरे ने पकड़नो हुयो। पकड़नो, पंडित जी को डबो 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 हत्या हुआ है। ऊंदरे ने हाप रे मुंडे मूं छुड़ा दी। पंडित जी कियो, भगवान के पाछा वापिस, पापी है। वो रोटी खावे, खोस ली रोटी के। जा वापिस। पंडित जी पाछा आर भजन करियो। अर वाचो हागी विमान आयो। पंडित जी मां विराजमान हुया, वो हागी हाप, वो हागी ऊंदरो। हाप लारे नाटे, आगे वो ऊंदरो नाटे। पंडित जी के रुको, रुको, भी रोटी जावे। भी ऊंदरे ने पकड़ हाप रे मुंडे में दे दी। भगवान के वापिस जब वो आपरो जीव बचाओ तो काले मुंडे में जा पाछो। फिर भजन करना है। पंडित जी फिर भजन करियो, फिर विमान आयो। पंडित जी आंखी बंद कर ली। कोई देखार कोई पाप लागे। भाई देखी जण गड़बड़ हुई, आपां दो बार आणो पड़्यो तो, अब देखा ही कोनी कहीं ने तो फिर क्यों लागी? तो इर वास्ते सजनो, संत महात्मा केवे, परमात्मा के प्रति ध्यान लगा लो। किसी को देखो, जैसे फोन में कोई बात करे नी, हार कर कोई आदमी निकले, ध्यान रहे कईं? के थे देखी भाई, हूँ तो फोन में बात करो यार, मैं ध्यान कोनी काढां। कुण कियो, काई कियो? तो ऐसो ध्यान आपां फोन में, एवो ध्यान आपां जे परमात्मा में करना तो ऐसो ध्यान करनो जरूरी है। इर वास्ते संत, कोई कोई आदमी खाडा में पड़े ने, बतावे ने, बतावे ने, फोन बात करो, खाडे फिर गए इनको। क्यों ध्यान भी कठे? फोन में है। तो ऐसो ध्यान वो परमात्मा में जोड़नो है। इर वास्ते संत महात्मा के ये मानुष पद बार बार मिलने वाला नहीं है। तो आ ई बात महाराज केवलदास जी महाराज कह रिया है। हे गुरुदेव, अब कालो जन्म सुधारो, अर कबहूँ न भूलूं जस थारो। लख 84 बहुत दुख पायो, धर धर पशु अवतारो। धूप शीत वो तेरे सहे, ओ दुख महाराज है जको म्हारो परो। वो दुख है जको म्हारो आप निवारण कर दो, आप दया करो, कृपा करो, मेहर करो। फेर महाराज केवे है, राम जी मिलण की राय बताओ। मैं सत्संग में करां, सत्संग में जावां, थे ई सत्संग हुणण वास्ते जाओ, जावो तो अन हुणो, अन निकालो, पण कीं जरूर लागे। कैसे है? लागे कि नहीं लागे? भाई, कीं तो लागे। ये जैसे आपां बर्तन में घी घालां, बर्तन में चिकनास लागे को लागे? तो चाहे अन हुण अन काढो नी, तो वो कीं न कीं चिकनास तो थारे लागे। सत्संग वालो थोड़ो घणो तो लागे। पण संत महात्मा के एक आपां विचार कर लो कि आपां ने भाई ज्यादा नहीं है, नहीं तो 5 मिनट ही थोड़ो परमात्मा को चिंतन आपां हुता हुता ही करां नी, तो राम जी ने याद कर लो। दो बात को याद रखो, जो चाहो कल्याण नारायण, एक मौत को और दूजो श्री भगवान। एक तो आपरी मौत को याद रखो और एक अपने परमात्मा को याद रखो, तो कल्याण राम जी के मैं कर दूं। जब हम किस तरह तो सरल बतायो नहीं हो, सात पौर कर धंधो कर ले, एक पौर हरि चित धर ले, यानी भवसागर से पार उतर ले। आठ पौर में, आठ पौर में कितना घंटा हुवे? 24। एक पौर में कितना घंटा या? 3। और 24 घंटा रे मां 21,600 सांस आवे अपनी। 24 घंटा रे मां कितनी आवे? 21,600 सांस। भजन बिना खाली मती खो एक सांस। पण महाराज, संत महात्मा के गिस्तिया के लिए कबीर साहब आ बात कह रिया है कि 3 घंटा तू सांसों सांस राम राम कर ले नी, तो थारो 21,600 सांस रो सुमरण हो जी। 21,600 सांस रो सुमरण हो जी, 3 घंटा रा मां उठते साथ और बैठते साथ राम राम करी जणा। 6-6 घंटा दिया है, 24 घंटा कियां बतीत करना चाहिए आपां ने गिस्तिया ने? 6 घंटा नींद रा दिया है। गिण लीजो यार, 6 घंटा संसार के कांई ने दिया है, 12। 6 घंटा राम राम रा दिया है, 18। और 6 घंटा गुरुवाणी, जैसे हमारा शरीर की शुद्धि, जैसो खोट को कोई भी निकालणो है, एर वास्ते दिया है। कितना घंटा यार? 24। ये 24 घंटा पर इयां बतीत करना चाहिए। अब आपां लाग गया डबल डेडी में। है कि नहीं है? नींद का तो ला कोनी, लिया पछे डब्बा भड़को रे के वो को था रात को मार को। डब्बा ही कोनी, 12 घंटा बाद हुवे नहीं। शरीर की दासी है नींद। टेमो टेम महाराज नींद लेते रहो, टेमो टेम आपरा कार्य करतो फिर बीमारी को लागे नी। आ बीमारी खुद खरीदां आपां। भाई, बीमारी तो आपां खुद खरीदां। हाँ, बीमारी तो आपणी में कांई दोष है? शरीर अन्न और पाणी बिना शरीर चाले कोनी। टेमो टेम इने जळ दो। देखो, शरीर की खुराक कांई है, अन्न और पाणी। कौन सा? चिलम, बीड़ी, तमाकू, डोडा फोडा नहीं मिले तो चले। अन्न और पाणी है नी, ये बिना शरीर को रहे। जीव की खुराक कांई है, परमात्मा को भजन। मन ठीक रखना है तो राम राम करनो पड़े। शरीर को ठीक करने के लिए तो भोजन करावां आपां, और मन को ठीक करना है तो आपां ने राम राम करनो पड़े। मन को सुधार करना है तो राम राम करो, अंतःकरण शुद्ध हो जी, मन शुद्ध हो जी। राम राम नहीं करें, चश्मा उल्टा ही लाग। भाई साहब रोड रोड जाव्या, हामी चश्मो लगोड़ा भाई मिलिया, जणे कियो रे भाई, ए के बात लगाई? कियो दीसे कम है। मैंने कियो दीसे कम है क्या? ठीक है, कोई कियो डॉक्टर के म्हारी लगाओ। डॉक्टर साहब भी लगा मशीन, कियो भाई थारी आंख तो सही है कि नहीं, लगाओ। कि रुपया भाई 700 लाग, मैंने कियो 1000 पकड़, पण चश्मो लगा। अब दिसण आळा नंबरां चश्मो लाग जणा ऊंचो नीचो दीसी। जणे कियो ऊंचो नीचो दीसे, जणे बिण डॉक्टर ने कांई हो गयो? दूरबीन रा कांच फिट कर दिया बीं फ्रेम रे मां। अब छोटी री मोटी दीसे, आगे रो नेड़ो दीसे, वो कि ओ ठीक है भाई। चश्मो लगा, सब्जी मंडी में गयो। आगे ठेले माथे नींबू बेचे। बिण जार कियो खरबूजा कांई भाव दो? बिण कियो थारो भोगनो खराब हुयो है तो नींबू है। कि आपसरी में दोनों लड़िया र पड़ियो चश्मो नीचो। बे नींबू वाले ने कोई देखो, खरबूजा वालो कोठे बड़ियो? कि ओई है। चश्मो लागोड़ो तो नींबू रो खरबूजा दिस्या। अर चश्मो नीचे पड़ियो, नींबू रो नींबू दिसण लाग गया तने। हैं? आ तो करामात किरी हुई? चश्मे री। तो अंतःकरण रूपी, मन रूपी चश्मो सही नहीं है नी, तो आपां नींबू रो ही खरबूजा दीसी। दीसी कि नहीं दीसी? आपरो मन शुद्ध हुई, विचार शुद्ध हुई नी, तो हामलो विचार मन सब जगह शुद्ध दीसी। कि बाबा जी जगत कैसी? कि म्हारे जैसी। कि इयां कियां? कि मैं हूं जिसी जगत है। बुरा सोधण मैं चला, बुरा न मिलिया कोई, जो दिल खोज्या आपणे, उसे बुरा नहीं कोई। एक आंगळी हामी करां नी, पाछी तीन आवे बेग में कि तू तीन गुणा ज्यादा खराब है। जण तने हामलो खराब दिसे। और खराब कोई नहीं है, खुद रा भाव खराब होई नी, जण हामलो मती खराब दिसे। सगरामदास जी महाराज कियो, एक तो निंदा किसी की सुननी नहीं, कोई निंदा करतो है नी। आज हूँ निंदा कोई आदमी थारा के करूँ नी, तो काल निंदा हूँ थारी करूँ। भाई, हूँ आज निंदा थारा करूँ तो थारी करता म्हारे कांई लाग। यार, निंदा करणो महापाप है। संतों की निंदा करे, संत किन केवे कि जैसे परमात्मा का भजन करता है, साधु तो वही है। साधुओं की निंदा करे, कुल को होसी नाश, धीरे धीरे सूखसी यूं धामण को घास, यूं धामण को घास, सरवर की काली माटी, अंत होसी राख जम देवेला दाटी, धर्मराज सबूर जी खड़ो करसी पास, संतों की निंदा करे, कुल को होसी नाश। सावण भादवे रो घास केड़ो होवे है? हरियो टरास होवे। अर झोलो लाग, धमाशो लागे, जण बीं कांई दशा होवे घास री? आ दशा परिवार री हुई। इण वास्ते संत महात्मा के सत्संग में जावे ना, ए चीजां लेणी, एक तो किसी की निंदा नहीं करनी, और एक किसी की निंदा हुणनी नहीं। करे नी जके ने पाप लागे सिंगल, हुणे जके ने पाप लागे डबल। अब जरदो लगा को करी, अरे बा मीठा मीठा घोटा घोटा पछे कई भी नहीं। ओहो, बूझो मत। हाँ। पछे कई दिनां पछे बो होणी के आगे काई हो, के पछे कई बो चार पांच हाथ भळे मेल। जणा काई हो पाप, तो पाप कमा रिया बिना मतलब। अब थे म्हारी निंदा करो नी, तो म्हारो थे फोकट में मेल धो रिया हो। म्हारे लिए ठीक है, पण थांके लिए बड़ो नुकसान है, है कि नहीं है? ई बात रो विचार करो कि कमावां तो कीं हा कोनी, है ना? तो इर वाते संत महात्मा के एक तो किसी की निंदा सुननी नहीं, एक किसी की निंदा करनी नहीं। करो तो आछी करो, बुरी विचारो नाई, अर कसर जो क्यों करो थे ओछी उम्र माई। देखो, जसनाथ जी महाराज ने 36 धर्म बताया, अर जाम्भो जी ने 29 धर्म बताया, अर आपां री गुरुवाणी में 84 धर्म बताया है। राम सुमरतां थकिए नहीं, गुरु सेवा में संकिए नहीं, करणी कर गरभाइए नहीं, नित को नेम घटाइए नहीं, दान दे अलसाइए नहीं, संत देख टल जाइए नहीं, लक्ष्मी नरसी सिवाइए नहीं, साची बात हुसाइए नहीं, नीची संगति कीजिए नहीं, साथी परिहार लीजिए नहीं, नरपत से बात बढ़ाइए नहीं, ओछी अकल पाइए नहीं, दया पालता लजिए नहीं, भाग भरोसे तजिए नहीं, आप लड़ाई कीजिए नहीं, दान ऊपर दीजिए नहीं, दान दे पिछताइए नहीं, गुरु को ज्ञान जताइए नहीं, अनासरो लीजिए नहीं, नाव बदल में कीजिए नहीं, परमा से मुरझिए नहीं, उर्ज मारे खड़जिए नहीं, मन को मान्यो कीजिए नहीं, दगो किसी को दीजिए नहीं, तीन आंख्यां से सोजिए नहीं, शोक वे तो रोजिए नहीं, रण में पोट बधाजिए नहीं, हाथ कुरूप घटाजिए नहीं, अणछाण्यो जिल पीजिए नहीं, कुजस किसी को दीजिए नहीं, झूठी कविता कीजिए नहीं, साची कहता डरजिए नहीं, झूठी निंदा कीजिए नहीं, पर नारी चित दीजिए नहीं, घर तज विषय कमाजिए नहीं, जेठ जाणता खाजिए नहीं, कसम लीजिए नहीं, कपट मिंत्र कीजिए नहीं, समझ तृष्णा राखिए नहीं, धन यौवन में छकिए नी, राज पुकारा जाजिए नी, बुरी पराई कीजिए नी, चोरी जारी कीजिए नी, पूठ धणी को दीजिए नी, सूने मिंदर जाजिए नी, जग में बुरो कहाजिए नी, ओछी बस्ती बसिए नी, तात गिरबे ने हंसिए नी, चुगल पाड़ोसी कीजिए नी, धाम परायो लीजिए नी, भरमिया भटक्या खाजिए नी, अलगा उतर जाजिए नी, भांग तमाकू खाजिए नी, उसर खेती बीजिए नी, बेस्या रे घर जाजिए नी, कुल को दाग लगाजिए नी, परधन का को हरिए नी, नीची संगति कीजिए नी, सूतो सिंह जगाजिए नी, चूल्हे लन बदलाजिए नी, हर की भक्ति बिसराजिए नी, कुकर्म कबू करजिए नी, वाद विवाद होजिए नी, वचन काढ के फिरजिए नी, रांड बांड से अड़जिए नी, गतराड़े से लड़जिए नी, नदी वेला तिरजिए नी, डूंगर सेती गिरजिए नी, सुनी बात फैलाजिए नी, अणजाण्यो बल खाजिए नी, आपस में काना सुणजिए नी, चच्चो ममो बणजिए नी, जामन किसी को हुजिए नी, निर्मल शरणो लीजिए नी, मूर्ख को बतलाजिए नी, लेता देता लजिए नी, बड़े माणस से तजिए नी, बार बार नर तन नहीं, के शास्त्र संत, का थे सुकृत कीजिए, का भजिए भगवंत, करो तो आछी करो, बुरी विचारो नाय, अर कसर बड़ो यो क्यों करो थे ओछी उम्र माय। ए 84 धर्म है, आने पालन कर लेने, वो जीव कदी 84 में हो जाए, है ना? तो इर वाते संत महात्मा के भाई, करणी है तो अपने जीवन की अच्छी करो। करणी री किरी करो निर्गुण सुरमो सार। करणी जीवन की अच्छी हुई नी तो सब बातां अच्छी अच्छी हुई। आ कमाई है आगली। लारे आपां चोखो करोड़ा नी, जण आपां ने चोखो पद मिलियो है, मानुष पद। अर अच्छी सुविधा मिल गई, सक्षम हां आपां चारां कानी हूं। अर कई कई लोगां देखा मान को मिलियो नी, तो वो बापड़ो दुखी घणो है। हैं? के अरे, इरे भाई, ओ ये कियां है रे? अरे, यो कियां, इरी कमाई लारे माठी करोड़ी। ए कमाई रा प्रताप है, पुण्य है नी महाराज, पाप प्रधान है। तो इर वाते संत महात्मा के विचार करणो आपां ने, ये मानुष बार बार मिलने वाला नहीं है। तो इर वाते संत महात्मा के राम मिलण की राय बताओ। अब मने मानुष पद मिल गयो है, म्हारे सब बातां रो ठाठ है। अब मने राम जी रो रस्तो किसो जको भगवान बताओ। हे गुरुदेव, आप दया करो, राम मिलण की राह बताओ। मेटो बारो भरम अंधारो, आप गुरु सा परोपकारी, औगण चित काई धारो, म्हारा औगणां ने मत देखियो आप। आदमी आपरा औगुण देख नी, जणा काई है कि बिण गुण ही गुण आय बिण। आपरा गुण देख ले, राम धर्म औगुण देख नी, बे गुण है जका घणा जाता रे, बड़ औगुण भरीजी का। तो आपरा देखणा चाहिए औगुण, राम धर्म देखणा चाहिए गुण। ओ आज नेम ले लेवां नी, तो देखजो महाराज, महीने 2 महीने आप खुद सुखी हो जाओ, दुख रहे ही कोनी। आपां तो पहली बात तो देखां हामले रे मां औगुण। कि दृष्टि दो प्रकार की हुवे, एक तो हुवे काग दृष्टि और एक हुवे हंस दृष्टि। अब कागलो काई देखे हो? ऊंट पर टाकी। कुचरा कटे है? कई कई आदमी दृष्टि हुवे कागला री, अर हंस की दृष्टि हुई नी, जको कांई देखी, समंदरा में मोती देखी, कोनी देखी? तो वो देखी एक दूसरे रा गुण, बीरी है हंस की दृष्टि। अर अवगुण देखी नी कि नहीं, वो फलाणो खराब है, होच लो कि ये कागला की दृष्टि है, है ना? अर सत्संग में कोई लोग क्यों कोनी बैठे, कारण कांई है? इरो भी एक कारण है कि राम जी के प्रति लगाव नहीं है, सत्संग के प्रति लगाव नहीं है, वो सत्संग में बैठ को सके, क्योंकि लेवाड़ कोनी वो। तालरिया मगरिया गावे नी, तालरिया मगरिया। जगह जण चिपे फोन लगा बोक रहे हो, अब जबर गावे है। है ना? जण हो तो इरो लगाव है तालरिया मगरिया। सत्संग के प्रति, राम जी के प्रति, संतां के प्रति कोई भाव नहीं है। अर संतां के प्रति भाव हुई नी, वो महाराज सत्संग सुणी अर बीने नींद नहीं आ सके। सूरबीर की सभा में कायर बैठे आई, संतों की वाणी सुने कायर उठ कर जाई। सूरबीर की सभा में जे कोई आवे सूर, संतों की वाणी सुने जे चढ़े सवायो नूर। संतां री वाणी वही सुन सकता है, सोने का पात्र है वो संतां री वाणी सुन सके। और संतां री वाणी चाले जब धीरे धीरे बठूं रवाना होणो पड़े। क्यों रवाना होणो पड़े? कि वा वाणी बीने समझ में कोनी आवे, क्यों बा सुण कोनी सके नी, बा फोड़ के बाहर निकल जावे, बैठण नहीं देवे। बिल्कुल, सिंगणी को दूध है नी, दूसरे पात्र में घालो महाराज, फोड़ के बाहर निकल दी। एक सोने को पात्र होती वो रोक सके नहीं। हाँ, भाव होना चाहिए सस्त। देखो विवेकानंद जी महाराज रे 350 गुरु भाई हा। जण वे बारे ज्यादा रहता सत्संग में। चेला 350 कन रहता। महाराज बीमार। जण महाराज वो खेंगार कर परा री खप्पर खप्पर में थूकता। अर महाराज री विशेषता बताता विवेकानंद जी। लारला चेला कियो, महाराज, हेवा थारी म्हे करां, हुगलवाड़ो थारो म्हे ढोळां हां। अर वो थारे कने एक दिन रहे कोनी, विशेषता थे बीरी कदी करो नी हो। महाराज कियो, कणी समय आए जण बताऊं। एक दिन विवेकानंद जी महाराज पधार गया, राणो राण बैठा पे पूरा चेला। महाराज के बेटा विवेकानंद आइयो। हां बाप जी। तो कोई सेवा बड़ो बाप जी। के भाई वो साफ कर ला खप्पर। हुगला वो थूकड़ो नी जो भरुड़ो। विवेकानंद जी ले, अर चेला बैठा जकर सामने गटन गटन पी गया। पूरो पी के चेला देखते ही रह गया। जण गुरु जी कियो, देख बेटा, थे तो मान्यो हुगलवाड़ो, ए मान्यो अमृत। के म्हारे गुरुदेव को खुलो थूकड़ो जूठण है, जको म्हारे लिए अमृत है। अर थे इने रोजीना ले जार बारे ढोळ साफ कर ला, तो जणा विशेषता ई रिवाज थे करनी पड़े उणां री। हालांकि बारे घणो ही फिरे हो, पण ई ध्यान म्हारे मां हो। लाख को सतगुरु बसे, सुरती दई पटाई, शब्द तुरी असवारे, पल आवे छिन जाए। हूँ लाख कोसां बैठो, ओ लाख कोसां मत बैठो, पण ईरो ध्यान म्हारे मां हो, अर म्हारो ध्यान कासबो इंडा कठे देवे, पाणी री तीर पर। आप कठे रेवे, पाणी री गहराई में। अर बीरो ध्यान कासबे रे इंडा में है, इंडा में है तो इंडा परिपक्व है, कुर जा है, इंडा दई जमीन में, बूर दई, 1.25 कोसां पर जाती रही, कुरजा रो ध्यान इंडा रे मां रही, इंडा परिपक्व हो, अर बे बच्चियां नी कुरजा कने पहुंची। ऐसो ध्यान है गुरु और चेले रो। चेले रो ध्यान गुरु में रहे, गुरु रो ध्यान, जणा बा भक्ति पूर्ण होई। तो आ बात महाराज कह रिया, गुरु बिना ज्ञान, ए ध्यान सब फीका। गुरु जीवन में नहीं है, जो वो दान करे है, जे कुछ कार्य करे संत महात्मा को फिरता है। गुरु बिना ज्ञान ध्यान सब फीका, और फीका है नेम चारो। पति बिना नार तिरिया री कांई होबा, बठे कांई है विधवा रो हिणगारो। सब्जी में नमक नहीं नाखां जब लूणी सब्जी भावे है कांई, चोखी लागे है कांई, है ना? तो आ संतां री वाणी झूठी को है नी। कोई लोग के महाराज दान करे तो फालतू जाए कांई, तो बात झूठी नहीं, बात बिल्कुल सत्य है, है ना? तो सुणनी चाहिए संतां री वाणी, कहाणी सुणनी नहीं, सुणनी बाणी। अर बाणी सुणा जीव रो बणी संस्कार, अर जीव रो संस्कार बण जा, भक्ति रो बोध हुई, अर भक्ति रो अंकुर पैदा कठे हुई? अच्छो खेत हुई नी, जकी रे मां बीज बीजां नी वो उगी, अर कालर खेत में ले जार महाराज बीज बीज जे उगी जातो। कोनी उगे तो वो वे नी हिरदो कालर के समान, बठे महाराज भक्ति रो अंकुर पैदा कोनी हुए। कोनी उगे बीज। और भक्ति रो अंकुर है नी, ओ महाराज हरेक जगह कोनी उगे। अच्छो दिल हुई नी, बठे उगी। इर वाते संत महात्मा के भाई, संतां री वाणी सुणो, अर जीवन सार्थक बणाओ। वो जीवन बार बार मिलने वालो नहीं है। गुरु बिना सहाय करे कुण जीव की, अर तीर्थ करो चाहे हजारों, अर बैकुंठा से पाछा मोड़िया सुखदेव मुनि जन प्यारो। सुखदेव मुनि 12 साल मां रे ओदर में भजन करियो। करियो कि नहीं करियो? इण वास्ते महाराज के माने बैकुंठ पासो आणो पड़ियो कि जीवन में गुरु कोनी है। जब सुखदेव जी कियो, मैं हूँ त्यागी, मैं गुरु कीने बणाऊं। जब मैं महाराज भगवान रे फरिश्ता कियो, भाई, आ बात तो महाराज ने बूझणी पड़ी। कियो महाराज, सुखदेव जी के मैं गुरु कीने बणाऊं। जणे के सुखदेव गुरु बणाई राजा जनक ने। सुखदेव कियो, वो तो राजा है, हूँ त्यागी हूँ। बिन गुरु ज्ञान बणाओ, थारो कल्याण बठी होई। सुखदेव जी गया जनकपुरी, पाणी पिया तलाई पर, लुगायां पाणी भरने आई। कियो महात्मा तो घणे देखे, पण एड़ो तो को देख्यो नी। एने बायां कियो के धूड़ रो महात्मा, महात्मा तो आपणो राजा है, जनक। जब सुखदेव जी थोड़ी श्रद्धा बढ़ी, एड़ा भाई शोभा करे जण तो है तो कोई महात्मा। सुखदेव जी गया, सात पोळ ही राजा जनक री। राजा ने कियो सुखदेव मुनि आया है, के सीधो मल लीजो। तो इयां बीरो थोड़ो अभिमान घणो, घमंड है बीने, त्यागपणे रो। एक दिन एक पोळ पार होई। आज ही पोळ मुरक्या, काल भी पोळ मुरक्या, रुकता रुकता हाथ नौ राजा कने पहुंच्या। राजा री एक राणी तो पैर दाबे, एक राणी हवा घाले, और हाथ जो सिगड़ी रे माथे मेलणो, अग्नि री झाळा निकले। सुखदेव जी विचार कियो, महात्मा बड़ो अफंडी है, कितना ढपला करे, लुगायां पग दाबे है, हाथ मिलियो है। राजा कियो नीचे उतर। सुखदेव जी के चुटड़ो के मत कोनी हो। नीचे ही थारे विचार में चुटड़ो है तू। थारे विचार गया में कि दो तो लुगायां है, हाथ मिलियो है, ढपला करे है। देखी रे महात्मा तो समदृष्टि है तो। सुखदेव जी दंडोत करी, राजा खड़ा हुआ, खड़ा होकर बोल कांई चाहिए? कि नाम की दीक्षा। चलो एकांत में, एकांत में ले गया। दो जणा रो ज्ञान है, एक जणे रो ध्यान है, और कुश्ती आवे कितना चाहिए? तीन। एक देखण वाळो चाहिए, किशन पटके, है कि नहीं है? ये ठा कांई पड़े, वो देखे, वो पड़ियो, वो देखे, वो पटक्यो। देखण वाळो जो कैसा, वो पटक्यो ही नहीं, है ना? जणे एकांत में जार बैठ्या, जणा नौकरां ने बुला, राजा कियो कोई भी काम हो तो माने कोई नहीं छेड़े। ठीक है महाराज। अब राजा बठे बैठा बैठा मनस्या रूपी आग लगा दी। अब शहर जलतो दीसे एकला ने, हालांकि जल नहीं रियो वो, पण वो जलतो दीसे। अरे राजा, सुरक्षा करो, मेहर करो, शहर जले। राजा कियो बळण दो, बळण दो, बळण दो। कियो शहर बळ गयो राणियां, वो थारे गढ़ बळे गढ़, के बळण दो। के गढ़ बळ गयो, राणियां रा महल बळे। राजा कियो बळण दो। सुखदेव जी कियो म्हारा कमंडळिया बळे है। सुखदेव जी नाट्या, राजा पकड़ियो हाथ, जा भाई। के बापजी म्हारे कमंडल कोपीन बळ जाए, जब तो कहन मैं त्यागी हूँ। त्यागी कठे बता, हेर बळे तो परवाह करी नहीं, गढ़ बळे तो परवाह करी नहीं, राणियां रा महल बळे तो परवाह करी नहीं। अरे कमंडल के लिए नाटे जब तो त्यागी कठे है? सुखदेव जी दंडोत करी, बापजी बड़ी भूल हो गई, अब नाम की दीक्षा दो। तेल रो बाटको भर मंगायो, सुखदेव जी रे हाथ में रख दियो, तिरिया मिरिया भर दियो। सुखदेव जाओ, महल देखो कितना बळिया, कितना नहीं बळिया है। सुखदेव जी रवाने, दो जणों कियो तलवार ले नागी जाता रो लारे, एक ही छांटो नाख दे, माथो बाढ़ दीजिए, छोड़ दियो मती। अब सुखदेव जी देखियो जे तेल ढुलियो नहीं, माथो कटियो नहीं। ये हुक्म राजा रो। धीरे धीरे वापिस आर, लो बता, लो दाता, क्या महल कैसा? के बापजी तेल जैसा, मैंने तेल देखा, महल तो देखा ही नहीं। महल देखा ही नहीं, मैंने तो तेल ही देखा। तो किसी का अवगुण नहीं देखना कि भाई इरे दो राणियां है, हाँ पग दाबे है, हवा घाले, ये चीजां नहीं देखनी। तने जो ध्यान करनो तो ओनली परमात्मा में करो, ठीक है ना? रोटी सब आप आप री घर घर री खावे, क्यों निंदा करे किसी की? लोगां री एक इतनी खोटी आदत है, रोटियां पापड़ आपरी घर री खावे, जका री हाव झूठी जाता तो निंदा करे, अने शर्म आनी चाहिए कम से कम, हैं? परमात्मा को भजन करनो चाहिए। का गलत बात है कि वो आपरी कमार खावे, और पछे वो मिले जणा आई केवे, भाई मैं थारे काई नुकसान करियो, तू म्हारी क्यों झूठी झूठी करी? हाँ, हूँ पाप कमा रिया बिना ही मतलब है। बाजरी खेत में बावड़ी और निंदाण नहीं करां नी, तो बा हुरंगी कोनी वे, पण बीरे लिए तो काम ठीक, पण हामले लिए तो घाटो है ना। आ चीज क्यों नहीं होच रिया है? इर वास्ते संत महात्मा के नौ नारायण दे मुश्किल मिलना, सत को लेहो विचार असत पर हरना, सतगुरु शरणे जाय हरि भज लेना, फिर अवसर बीता जाय देर नहीं करना। दिनों दिन जा रही है महाराज। ठा पड़ियो गई, आपां छोटा का बालक हा, जका इतना मोटा के ठा पड़ी है मने, यार काले जाता रहा। की ठा नहीं पड़े, आदमी कितनो सुंदर हुवे, यार कितनो अच्छो हुवे है, पण महाराज, ई बात ने भूल जावां, पछे दुखी हुवे ई बात रो, आखिरी में पिछताणो। देखो भाई, आपां जो कोई यात्रा में जा रिया, रिजर्वेशन आपणो टिकट होड़ो है, रिजर्वेशन टिकट हुवे टेम आपां नी पूगां, एक ही सेकंड जे पूगां और गाड़ी निकल जाए तो आपां कितो पछतावा हुवे। हे भगवान, 1 मिनट जे पहला आ जाता तो गाड़ी मिल जाती। हैं? अरे अब कांई करां, कितो होच करां। तो आ विचार आखिरी में ओ पिछतावणो आपां ने बड़ो धोखो जी। इण वास्ते संभल जाओ और भजन कर लो। बाढ़ आवे, बाढ़ के आवे, पहला वो पाळ बांध रेडी होती, जण डर कोनी रे। पछे वो ले पावड़ो नाटे, बाढ़ है, पछे डाव देवे बा। पेटियों मेले तो भी ना जा रे, नाक जी बह जावे। पहले बांध रेडी रेड कर देने तो बड़ की तो फर्क रही। इण वास्ते सज्जनो, पहला पाळ बांधो, आगे तो काम बण जाए। इण वास्ते संत महात्मा आ बात कह रिया है, बार बार म्हारी आई विनती, ये बेगी सुणो पुकारो, दास के ऊपर कृपा कीजियो, सिर पर पंजो धारो। हे गुरुदेव, अब खालो म्हारो जन्म है जो सुधारो। सज्जनों, जीवन में गुरु नहीं है, उनका जीवन अधूरा है, पूरा नहीं है। गुरु नहीं है तो आज से ही काल सुबह खोज में निकलणो कि भई आपणे गुरु बनाणो है। काल करे सो आज कर, और आज करे सो अब, पल में प्रलय उसी फेर करेगा कब। ये बिल्कुल सत्य बात है, बात ने झूठी मत मानजो, सत्संग रे मां बात है, बिल्कुल सत्य है। ये सत्संग एक कल्पवृक्ष है। अभी भी बैठा बैठा विचार कर लो महाराज, मने कितो ही वे तो काल की तारीख में मैं निर्मा मने गुरुदेव मिलना चाहिए, तो बिने जरूर गुरु मिल जाएंगे। ये कल्पवृक्ष है, कल्पवृक्ष के हेठ बैठने जिकी मांग ना करे, जिकी पूर्ति हुवे। भाई और रात रात जावे जो कल्पवृक्ष को दरखत आई गयो, अर तावड़ो पड़े हो, अर जार भी कल्पवृक्ष हेठ जार हो गयो। होते होते री जची के भगवान, पिलंग आ जा। कांई नींद आवे का बेड़ो पिलंग आ गयो। का पिलंग पर हो गयो। होते होते री जची बेटी झारी आ जा ने कोई पाणी पीना ठंडो। का झारी आ गई। के तो भोजन आ गया ना। जी तो भोजन आ गयो। अरे भोजन आवड़ा थे जणो खावड़ा में नींद ही आवे। कभी पिलंग आवड़ो और पाणी पीवड़ो, भोजन आवड़ो, ले ली नींद। दिन बन गयो, अंधारो पड़ गयो, उठ्यो, घोर जंगल दे सिंह आ गयो तो जिते सिंह आ गयो, खा गयो। कि वो तो कल्पवृक्ष हो, वो जो इच्छा करे कि पूरी हुवे। तो आ सत्संग भी एक कल्पवृक्ष है। इमें जो महाराज बड़ो ध्यान हो, बड़ो प्रेम हो, सुण परो, जो कोई भी चिंता कर ली नी, जकी पूरी हुई, है ना? इण बात संत महात्मा के इण बात रो आपणे विचार करनो है। अरे संतां री वाणी आपणे श्रवण करनी है। काले जो आपणे गुरु की खोज में निकलनो है। 100 रुपया खींव जी पावणा, बिलोका निवासी, बहुत बहुत धन्यवाद। गौ सेवा रो मार्ग। गाय की सेवा तो होनी बहुत ही जरूरी है सज्जनों। गाय है तब तक हिंदू है, अर गाय नहीं है तो हिंदू भी नहीं है। गायां रोवे बारणे धणियां करी पुकार, भूखा मरती बापड़ी घर घर की तिसकार, घर घर की तिसकार शर्म थाने नहीं आवे, खेतां निपजे धान खाखलो बेचर खावे, मूंग बाजरी हक है नहीं चारा पे अधिकार, गायां रोवे बारणे धणियां करे पुकार, गायां रोवे बापड़ी कर अर्ज पुकार, ताता ताप ताके क्यों मारो तलवार, क्यों मारो तलवार जीवतां री खाल कढावो, हिंदू धर्म की माय गाय ने बेचर खावो, ज्यों जननी ज्यों राखती क्यों प्रति मार, गायां रोवे बापड़ी कर अर्ज पुकार, डोका खावे डांगरा मिनख दाल बाटी, पशुआं रो चारो बेचो अकल थारी नाटी, अकल थारी नाटी मिनख क्यों ढोर, के मिनख अपणो है नी सब साईं के चोर, सब साईं के चोर थारा जम देवेला दाटी, डोका खावे डांगरा मिनख दाल बाटी, गायां के मिनखां सुणो क्यों बणिया बेईमान, धन धरा सब दाब ली और दाब्या शमशान, और दाब्या शमशान घर का पूत तुम पाळो, करो नीति धापूसी मुंडो थारो काळो, साहिब के दरबार में कैसे रेसी शान, गायां के मिनखां सुणो क्यों बणिया बेईमान, गोविंदो गाय चरावतो लाखों होती गाय, आज घरां से काढ दी पापी जलमिया आई, पापी जलमिया आई बगत आ गई खोटी, ब्राह्मण ने गाय गुरु घर बांधी झोटी, हिंदू धर्म को छोड़ के पापी परले जाय, गोविंदो गाय चरावतो लाखों होती गाय। गायां रोवे बारणे धणियां करी पुकार, घर घर तो फिरती फिरे पग पगी तिसकार, भोग लगाओ दूध रो रीझे कृष्ण मुरार, गोबर थापो थेपड़ी काम आवे संसार, बैलगाड़ी पर बैठता बाबा दादा बाप परिवार, आ थोड़ा दिनां री बात री भूल गयो गिंवार, पाणी पताळिया खांचता ऊंडा नीर अपार, 100 बेटा था गाय का भूल गयो उपकार। ए हागी हळ, हागी गांगड़ा, हागी बळद काम आई। ए डीजल है ना, ए जगह है जगह गाड़ियां ने भाटा माथे खड़ी करनी पड़ी। ए बार संत के हमळ जाओ, गाय ने घरे राखो। ए बेलियां री करो सेवा, कई के लोग हेर में रहे नी, मंच शहर में, जका ने आ ठा कोनी दूध आवे कठूं। अर गाय रो दूध निकाले क्यां, आ भी ठा कोनी। हैं? सेठ जी यार परदेस में ले गया गाय। अर सेठां रे राजा रे बणती ताजी। का राजा आया सेठां रे घरे। सेठां रे घरे आया मतलब सेठ जी दूध ने दूध गाय रो रेड़ा, अर मां केसर, अर बिदाम कटिंग, अर मां घाल केसर पकड़े, लो सा पियो। राजा पी परा कियो, ये रस कहाँ से आया? ये रस कहाँ से आया? जणा सेठ जी कियो, हमारे घरे गौ वृक्ष है। गौ वृक्ष है? तो हाँ, ठीक है। दूसरे दिन राजा ने रस पीवण भळा गयो। जणा दूसरे दिन आयो जणा दियो दही, मां काजू किशमिशियां घाल, मिश्री घाल, लो सा। ये क्या है? कि हागी गौ वृक्ष है। राजा के ओ ताजो बेटो चेंज हुआ, चेंज हुआ। हाँ सा, चेंज हुआ। जब तीसरे दिन भड़की पड़ियो, जब दी चूंटियो, चूंटियो, वो आड़ियो चूंटियो दियो दड़ियो। बीरे मां मिश्री मिला के, ये क्या है? हागी गौ वृक्ष है। राजा कियो मोटो, ओ हाचो चेंज हुआ, रोज नहीं, कियो रोज नहीं चेंज हुआ। चौथे दिन कियो दी छा, ये क्या? ये हागी गौ वृक्ष है। पांचवें दिन गयो जण दी राबड़ी, कि ओ हागी। छठे दिन गयो जण दियो डोवो। यो तो चेंज हाचो है नी, कि ताजो है। राजा कियो सा मने देवो तो। अब राजा के दी मना करे कुण? है कि नहीं? हूँ बार बाप की संतान को सा तो मने देवो। जणा बे नट सके कोनी सके। वो नट सके क्यों? मारे तो खास रह गया तो नट। तो गुरु भाई रह गया तो मारे यार तो गुरु आश्रम एक ही है। बाग जी रे मारे तो रामसनेही संप्रदाय है, रामसनेही संप्रदाय में ही है। दरियाव जी में है, दरियाव जी में है। तो नट नहीं सके। अब नट जे मती, मांग लो ना दिन। एक रोड रखा पकड़ा राम ने। थे काले सपोर्ट तुम्हारो करो ना, कसा बात तय उड़ी। नहीं, नहीं, मैं कह दिया, हम तय उड़ी यार, दे दो। हाँ। जणा कियो सा ले जाओ। जणा राजा आपरे नौकरां ने कियो वो गौ वृक्ष है, फलाना सेठ रे घरे ले आओ। अब आया नौकर ले गया। ले जा राजा कियो फल देवेला, गौ वृक्ष लेणो है। अब नौकरां ने ठा कोनी, फल लेवे कीकर। अब ले जार बांध ऊबा रह गया, बर्तन ले ऊबा रह गया, कणाक दई दे। का गाछे गाछ करियो, मंडी से बर्तन फेंक। ले जार दियो, ओ दियो। राजा पियो, अरे, अरे, तो चरको रहो तो कोई मत भाई नहीं है, वापिस जाओ। जार ऊबा रिया, गाय की पोछो, का मंडी। ले जार दियो, लो। एड़ो देवे, कियो रे आपां धोखो कर ली बेटी। बुलाओ सेठ ने। सेठ जी कियो थे धोखो कर लियो, मारा तो हाथे वो दी कोनी, माने वो दियो तो वो थारे पतलो ही, ओई पतलो ही, पण भी थारो धोळो फटो, ओ तो चरको ही करडो। यार वो दूसरो दिन तो दियो, मने घणो हाचो दियो, ओ लीलो है। अरे वो जो है सफेद सगो, के रे थे ले जाणो कोनी। थारे लिवड़ो कोनी हाल, तो किकर लेवे? इयां थोड़ी मिले है। तो आ अपनी माँ है, पहला तो यूं प्रणाम करो, गौ माता है, फिर हाथ फेरो, फिर इरो बछड़े ने छोड़ो, बछड़ो धाप जावे, फुल पूंछड़ी हलावणी हरू कर दे के पूरो दूध मिल रियो है, जण गाय माता पूरी पावसे। फिर ई बछड़े ने आगो लेवो, ई मेळा में ले जाओ, चुंगा जी ने पहला, जण गाय थाने पूरो दूध दे ले, गाय भोळी को है नी, बा गजब री गोली हुए, आपरे बेटे लिए दूध रखे पहला, हैं, और बच्चन ते पूरो दूध दे दो नी, गाय आपने पूरो पूरो दूध दे दे। आपरे बड़ी भूल है, मेला पर पाछे के पावसा, पावसा कहीं धूड़ा मत गाय दूध सार ली। गाय ने पूरो दूध बच्चे ने मिल जाए नी, तो गाय दूध रखती नहीं है, बिण ठा मार बच्चों रो पेट खराब हो जाए। वो दूध लार तो आपन दे दे, और आपन दूध दूध चाहे महाराज बच्चे रे बात रोक ले दूध। हैं? हरगज नहीं मिल सके आपन दूध। यार, हाँ, हुण बापड़ा भी बच्चे ने, ई हुसा ना का, फुल देवो दूध बिने, तो थे भी फुल दूध लेवो। गाय माता कह रही है बात। हैं? और बच्चे कने केड़ी युक्ति है दूध काढ़ने की, लेने की। बा गाय ने खुश कर देवे बच्चो, बा थोबा लगावे नी, जण गाय माता एकदम खुश होड़ी, खुश होड़ी वे, घणे वो थोबा ठोके, जण एकदम पूरो दूध दे दे। हैं? जणा कियो इने पछे अन धो और फिरो दूध निकालो। ई रस्ते में लार दर्शन बना दो आप, वो जीता। आ भी दशा लोकां में होणी है। तो इण वास्ते सज्जनों, गाय माता की सेवा होनी बहुत जरूरी है। धन आपको इकट्ठा चाहिए, पैसा घणा से घणा चाहिए कि मैं तो लखपति होणो चाहूँ, करोड़पति होणो चाहूँ, अरबों खरबों होणी चाहूँ, तो संत महात्मा के 10वां हिस्सो निकालो। 100 लारे 10 रुपया निकालो आप। 100 कमाया, 10 रुपया गाय माता के लिए निकाल दो, चाहे गरीब के लिए निकाल दो, चाहे भाई कबूतर कीरे भी लिए निकाल दो, वो 10वां हिस्सो निकलनो चाहिए। और 10वां हिस्सो थाऊं नहीं निकले, हिम्मत नहीं है, तो पांचवों हिस्सो निकालो। 100 लारे 5 रुपया निकाल दो। 5000 कमाए जणे कितना निकालना चाहिए साहब? जितो वो निकले ना, हिस्सो निकाल दो। 12 महीना मां थाने पतो लाग जाई कि वास्तव में कांई हुआ। पण आपां हो नहीं सके, क्यों? आपां रे भाग में लिखोड़ो कोनी। जद दान रे जगह हाथ खंची जी पाछो। पाछो क्यों खंची जी? लिखोड़ो कोनी। जण हुवे कोनी। अर दान करणो हरू कर दे नी। दान दियां फल होसी, धन दौलत अरु माया, असल फकीरी ले ले बेटा, अमर हो जाई थारी काया। धन इकट्ठा चाहिए, धन चाहिए, सुख सुविधा चाहिए, जस चाहिए, प्रतिष्ठा और मान बढ़ाई चाहिए, तो आपां ने दान और पुण्य करणो पड़े। और कल्याण चाहो तो आपां ने भजन करणो पड़े, राम राम करणो पड़े। मैणावती खुद कियो बेटे ने, दान दियां फल होसी, धन दौलत और माया, असल फकीरी ले ले बेटा, अमर हो जाए थारी काया। भजन कर ले परमात्मा को, दान दो, 10वां हिस्सो निकाल दो। ए बाणिया लोग कांई करे, 10वां हिस्सो निकाले पहला, हमेशा डेली, के चूक नी जे आपां काल ने कदी। हैं? आज भाई गल्लो कितो हुयो है? कि आज 1000 रुपया गल्लो हुयो है, इस समय में 100 रुपया बाहर काढ दे, फट देणी निकाल दे बठे ही, एक आधी मेल दो। जक दिन देखो ठा तो करो, ज्यादा नहीं, पाछा ले लीजियो, वो काढोड़ी पाछा ले लीजियो और कहीं है। ठा तो करो, 1 मिनट का ठा करो कि भाई आपां रोजीना कितना रुपया कमाओगे? 500 तो कमाओ ही। हाँ, 550 रुपया रोजीना निकालो तो महीना कितना? 1500 रुपया हुआ। हैं? काल और कर दीजियो। 1500 रुपया हुई, 1500 रुपया में आपां ने फायदो आगे बढ़ती रही, जणा आपने 10वां और कर दीजिए पाछो। एर वास्ते संतां री वाणी के भाई संतों री सत्संग श्रवण करते रहो, परमात्मा का भजन करते रहो, राम राम को भूलो मती। पण गुरु की खोज में थे म्हारे कहणो ही सुबह ही निकल जाजो। गुरु जीवन में नहीं है तो आगे महाराज आपां ने कठे जाने की जगह नहीं है। शरीर क्षण भंगुर है, शरीर रो कोई भरोसो कोई नहीं। और किस टाइम जा सके, इरो कोई भरोसो नहीं है। संत लिख्यो है, सबसे बड़ा है संत दूसरा नाम है जी, तीसरा 10 अवतार ताई परणाम है जी। बिरमा विष्णु महेश सकल संसार है जी। अर हा पलटू सब के ऊपर संत मुकुट सिर ताज है जी। खबरदार रे वो भाई, अब तुम खबरदार रे वो भाई। ये सतगुरु से ने बताई, अब तुम खबरदार रे वो भाई। सांसो सांस गली मत खाओ, सतगुरु जी बताई। सांसो सांस गली मत खाओ, सतगुरु से ने बताई रे, अब तुम रे खबरदार रे वो भाई। सदगुरु कबीर साहब बहुत ही सुंदर बात लिखी है। आ वस्तु पाय गबल मत रीजो, निसिन कीजो कमाई, बाई रे, निसिन कीजो कमाई। घट के भीतर जोर लगती है, घट के भीतर बेटा आट लगाई, अब तुम खबरदार रहो भाई। ये खबरदार रहो भाई, अब तुम रे खबरदार रहो भाई। सांस सांस गली मत खो, सतगुरु सेन बताई, अब तुम खबरदार रहो भाई। क्या बात है। अरे सतगुरु दीना नाम खजाना, नाखो जुगती लगाई। हाँ, सतगुरु दीना नाम खजाना, नाखो जुगती लगाई, भाई रे, नाखो जुगती लगाई। पावरती घटना री नाई, पावरती घटना री नाई। आओ दिन दिन बढ़त समाई, दिन दिन बढ़त समाई, अब तुम खबरदार रहो भाई। सतगुरु सेन बताई, अब तुम रे खबरदार रहो भाई। शील संतोष की अल्प मेर, जुगती की लंगोट लगाई। क्या बात है। शील संतोष की अलपी फेरो, जुगती की लंगोट लगाई भाई रे, जुगती की लंगोट लगाई। दया धर्म री टोपी पेरो, दया धर्म री। ये और याद बन जाई, अब तुम खबरदार रहो भाई। हाँ, पोरायत भी बड़ा सिपाही, वे भी सोवे नाई। के कबीर सा याद की अदली, के कबीर सा। ए हरदम रहत जगाई, हरदम रहत जगाई, अब तुम खबरदार रहो भाई। ए सांस सांस गली मत खो, सांस सांस। ये सतगुरु सेन बताई, अब तुम खबरदार रहो भाई। बोलो राम जी महाराज, सतगुरुदेव की। अब तुम खबरदार रहो भाई। खबरदार किने के? सावधान, सावचेत। अब तुम खबरदार रहो भाई, थाने सतगुरु एक सेन बताई, सांसों सांस खाली मती खाओ। आ एक सांस है, तीन लोक रो मोल है, इने खाली मती गमाओ। इण वास्ते महाराज कहते सावधान हो जाओ। सतगुरु दीना नाम खजाना। अब गुरु महाराज आपां ने देवेला काई, आपां ने देवेला पांच नाम। अलौकिक नाम देवे, अलौकिक नाम या करे गोपनीय नाम है, गुप्त। के देखो गुप्त आपां बीजनी में घाल बीज बोवां नी, जको बीज उगे। अर खेत में ले जा रिया, फेंक दो, बीने चिड़कलियां चुग जावे। बी बीज ने आपणे गोपत बोवां नी जण वो उगी, है ना? तो सतगुरु दे थाने नाम, सतगुरु दीना नाम खजाना, राखजो थे जुगती लगाई। पछ पावरती घड़ने की नहीं, दिन दिन बढ़त सवाई। महाराज नगर में आया, जण दो चेला जार बाड़ी बड़ी इंचाई कि बाबजी म्हे थारी तलाश में हां भाई, म्हाने कोई गुरु मिलिया कोनी, थे जबर आया बाबजी, म्हाने थे उपदेश दीधो। महाराज कियो भाई उपदेश लेने के लायक है कि नहीं है, खाली उपदेश दियो कांई हुवे। जण महाराज दोनों जेबां में हाथ घालिया, हाथ घाल एक मुट्ठी बाजरी काढी, एक मुट्ठी बाजरी बीने दे दी, एक मुट्ठी बाजरी बी चेले ने दे दी। आ लो भाई, आ बाजरी दी हूं थाने, नाम की दीक्षा थाने पछे दूं। पहला एक काम करनो पड़े, आ म्हारी बाजरी है नी, ज्यूं ज्यूं मने पाछी मिलनी चाहिए। चाहे हूं 6 महीना ने आऊं, चाहे 5 साल ने आऊं, चाहे मैं 10 साल ने आऊं, आ है जेड़ी जेड़ी बाजरी मिलनी चाहिए। एक चेलो तो म्हारे हाथी हो, जको बांध गांठड़ी में तिजोरी में ले जार मेली। एक चेलो आपके साथी हो, जको ले जार खेत में बीज दी। जण एक मुट्ठी बाजरी रा हिट्टा कित्ता बणिया, कित्ता मुंटा होया? जण तोड़ पड़ी युक्ति राख, दूसरे दिन कूट भड़बो तो पाछी बरसात हुई बीज दी। जण महाराज कोठियां ने कोठियां भर ली बीने तो। हूं भी गांठड़ी गांठड़ी नी फोरूं, उण कांई महाराज आई जण देणी पड़ती। महाराज चार एक साल में आया, हूं बा गांठड़ी घाल जेब में रखी, हूं भी कने संभाले। अर थे थारे सीधा ही गी परिया। महाराज के म्हारी वस्तु देवो अर थारी वस्तु लेवो। जण बा गांठड़ी बी चेले दे, लो बाबजी। महाराज खोली हीज की मीठ मिठार पापो कट गयो बीरो तो। बीने कियो तू उठ बैठ। बीने कियो तू ला। वो के म्हूं तो आवे कोनी, हाजर भेजो। एक मुट्ठी बाजरी में तो कोठा रा कोठा भर लिया। जण महाराज के तू युक्तिवान है, तने नाम दिया, ओ नाम के लेवा री नहीं है। आज्ञा ले आले धरी, कदी न सिमरियो राम। आज्ञा ले आले में मिलियो कांई वे। डॉक्टर आपणे दवाई देवे, ये दवाई ना परहेज लेला तो दवाई काम करी, लार आले में मेल तो दवाई काम कर देगी, कोई काम नहीं कर सके। तो इन वास्ते भाई तू थारा खोटी उम्मति, अर बीने कियो तू परमात्मा को भजन। आ ई संत महात्मा कह रिया, सतगुरु दीना नाम खजाना, राखजो थे जुगती लगाई, अर पावरती घड़ने की नहीं, दिन दिन बढ़त सवाई, अब तुम खबरदार रहो मेरा भाई। फेर महाराज कहवे, वस्तु पाई गाफल मत रीज्यो। वस्तु कौन सी? ये मानुष पद है ना, आपणे मिलियो है। गाफल तो कमाई मती। वस्तु पाई गाफल मत रीज्यो, निस दिन कीज्यो कमाई। कमाई किसी? आ परमात्मा के नाम की। निस दिन कीज्यो कमाई, ये घट के भीतर चोर लगत है, बैठा हाट लगाई। ये मांयने अंदर है ना, काम है, क्रोध है, लोभ है, मोह है, पांच चोर है मांयने मोटा मोटा, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार। 25 प्रकृतियां हैं, ए तने लूट लेला। इरो ध्यान राखी, हैं? वस्तु पाई गाफल मत रीज्यो, निस दिन कीज्यो कमाई। ये घट के भीतर चोर लगत है, बैठा हाट लगाई। अर अब तुम खबरदार रहो भाई, अर थाने एक सतगुरु सैन बताई। फेर महाराज कांई केवे है, शीलवान बणज्यो, शीलवान। शील संतोष की अलपी पेरो, संतोष होणो चाहिए। अब संतोष है ही कोनी। जयपुर देख, उदयपुर देख्या, देख्या बूंदी कोठा। राजा जी रा मुलक देख्या, कोई बतावे तोटा। कंठी माळा कड़ा किलंगी, पेरण मोती मोटा। रिमझिम करती फिरे अप्सरा, कोई बतावे तोटा। साधु हो संन्यासी गया, पेरण है लंगोटा। घर घर की तो भिक्षा मांगे, कोई बतावे तोटा। ब्राह्मण दास गत मुझे पदुसी का मोटा। राजा जी री रगड़ी बांधे, कोई बतावे तोटा। होना रगर होनो घड़े, रासुसी का छोटा। आधो माल धणी रो खावे, कोई बतावे तोटा। नाई बाल जंतरा काटे, पदुसी का मोटा। जलमिया परण्या लवे बधाई, कोई बतावे तोटा। कुम्हार घरे चाक चाले, बीच में घूमे घोटा। रेत रा बो रतन और कोई बतावे तोटा। हळ बावे खेती करे, भरे धान रा कोटा। गायां भैंसे जा बाड़ा भरिया, कोई बतावे तोटा। मेट माल मुलक रो खा गया, खा खा हो गया झोटा। मिंदरा पुंजर हो गया, कोई बतावे तोटा। भूपा भाण जगत मुगे मुगे मिसी गोटा। कोड़ा कर दे करे कमाई, कोई बतावे तोटा। ठेठा रा ठेकेदार हो गया, बेचे थाली लोटा। तांबो पीतल भेळा कर दे, कोई बतावे तोटा। बैठने तो गीदी तकिया, हस्ती घूमे मोटा। दाल भात के नीति की में, कोई बतावे तोटा। सोतार मंगी लकड़ी काटे, काट कर कर दे बोटा। तीन खर्चे तेरे कमावे, कोई बतावे तोटा। दर्जी जिबरो कपड़ो काटे, कुटुंब कर दे छोटा। बींद राजा सीधे पोशाक, कोई बतावे तोटा। राजनीति में नेता बन गया, मिनख बाजे मोटा। सरकार को खजाना खाई गया, कोई बतावे तोटा। निर्धि लेके टल्लम टल्ला, धर्मत्या के टोटा। खेल लाश में मसंद आया जमाना खोटा। अब हगळे तोटो बतावे। अब होनारा रे कचरो ही बिके, अर दर्जिया रे कुरपण बिके, नायां काई बिके? होनार तो होनो चोरे, दर्जी चोरे छींट, नाई बापड़ो काई चोरे, पन्ने पड़ गया झींट। जो बोले ले, लेणो देणो घणो कीं कोनी। हैं? हाँ, इण वास्ते संत महात्मा के भाई, संतोषी कोई है ही कोनी। संतोषी से वो परमात्मा का भजन करता है सुबह और शाम, और आपरी नींद होवे, आपरी नींद उठे, वो ही संतोषी हो सकता है। आज साधु संत बण गया ना, तो भी भीमराज के लाओ, लाओ। अरे कर काई रिया, थाने काई करणो? स्वामी जी महाराज देख लो, काई कहता कि साधु होके संग्रह करता, वो एक कौड़ी का कहलाता है, या गिरस्ती होके वो संग्रह नहीं करता, वो एक कौड़ी का कहलाता है। साधु हो गया, घर छोड़ दिया, बार छोड़ दिया, सब कुछ छोड़ दिया, तो फिर संग्रह करने की कहाँ जरूरत है? 4 दिन के उपदेश काई करे कि राम जी राख भरोसा भाई, जे कोई राखे राम भरोसो, कमी राखे काई, तो फिर महाराज ये करने की जरूरत कठे है? देखो, युक्ति नहीं है उन लोगों के पास। त्यागी बण जाओ, माया लार नासी। आपां तो माया लार नाटां, तो जण माया आगे नाटे। यार माया ने कई बारी प्रेरणा पड़ी रे, जण बा नेड़ी चिप। नहीं, नहीं, वाह। स्वामी जी महाराज त्याग राख्यो, जो कितना कितना लोग तैयार रहता, एक हेले हाथे, हाँ बाप जी, काई करणो जी, तैयार है। बस, है कि नहीं है? क्यों बाने ठा के महाराज ने पैसे जरूरत कोनी, पण महाराज के जड़ा काम अटे कोनी। हैं? सुखराम जी महाराज वाणी में भी यही बात की है कि गिरस्ती होता है और फिर संग्रह नहीं करता, पैसों नहीं कमावो, वो एक कौड़ी का गिरस्ती होता है। एक कौड़ी का है, ये गिरस्ती ने हर चीज चाहिए। साधु होके जो संग्रह करता है, वो एक कौड़ी का कहलाता है। है ना? बीने संग्रह की जरूरत कहाँ है? बीने चाहिए महाराज एक रोटी, एक धोती, और कुछ नहीं चाहिए। और की चाहिए? पण नहीं, कह नहीं, फकीरी नहीं लागे शब्द का तीर, जिनके बाण लगा गुरु गम का, वो मार लिया मन मीर। बोले महाराज कोई सुन ले, जुल्म हो जाएगा, वो चले वीडियो। हाँ, बड़ा मतलब संतां री वाणी कह रही है, निंदा नहीं कर रही है, संतां री वाणी आ बात कह रही है। आठूं पोर दुनिया को लूटे, सब सुख भोगे शरीर, आठूं पोर माया में हरी, बण बैठा पच पीर। ये फकीर नहीं लागे शब्द का तीर, जिनके बाण लगा गुरु मार लिया मन मीर। तो इण वास्ते महाराज कह रिया भाई, ये मनुष्य पद बार बार मिलना नहीं है। आ संत महात्मा कह रिया नी, जकी चीज अपन धारण करनी है, गुरु जीवन में नहीं है तो अपनी खोज में निकलना है। पोरायत वे खड़ा सिपाही, वे भी सोवे नाई, साहिब कबीर सा आद की अदली, हरदम रहत जगाई, अब तुम खबरदार रहो भाई, थाने सतगुरु एक सैन। संत संसार में आए प्रगट भये, नाम दृढ़ाय वो जगत तारा। भजन भगवान का कोई नहीं जानते, संत आई तू अवतार धारा। राम के नाम पर अदल चलाई के, काल के शीश पर धोल मारा। और हाँ पलटो सभी डूबते, संत ने पकड़ के कीना पारा। गुरु जी से लगन कट ले मेरा भाई, गुरु जी से लगन लगाया बिना काल नहीं डरे पे, लगन लगाया बिना काल नहीं डरे पे, जीव परले ले जाई, जीव परले ले जाई। लगन कट ले मेरा भाई, गुरु जी से, गुरु जी से। मिर्गा नाद शब्द का भेदी, शब्द सुन उठ नाई। मिर्गा नाद शब्द सुन उठ नाई। सुन सुन शब्द प्राण सुध बोले, सुन सुन। बोल स्वाति बूंद को प्यासा पिया पिया रट लाई। पपैया स्वाति बूंद को प्यासा। प्यासा प्राण पड़ते नहीं, पड़ियो नीर नहीं भाई, पड़ियो नीर नहीं भाई, लगन कटन मेरा भाई। लगन लगाया बिना काल नहीं डरपे। जीव भले में जाई। तज घर बार सती होय निकसी, पिया संग चल न पाई। तज घर बार। पावक देख डर नहीं मन में, कूद पड़े उमाई, लगन कटन मेरा ओ लगन कटन मेरा भाई, लगन कटन मेरा भाई। दो दल से डरे मुख होई गणी, सूरा ले लड़ाई, दो दल से डरे सूरा ले लड़ाई। टूक टूक होई पड़े धरण पे। रण छोड़ नहीं जाई, लगन कटन मेरा भाई। हाँ, लगन कटन मेरा भाई, लगन कटन मेरा भाई। आशा तज दे अपने तन को, कोई निर्भय दिवलाई। आशा तज दे, कोई निर्भय दिवलाई। मैं कबीर सा सुनो भाई संतो, प्रभु मिले रखमाई, लगन कटन मेरा भाई रे। बोलो राम जी महाराज की, सतगुरुदेव की। फेर भी जो महाराज कह रिया, गुरु से लगन कटन मेरा भाई। आ लगनी लगाया बिना काल नहीं डरपे, जीव परले में जाए। अगर काल से बचना है तो गुरुदेव में लगन लगानी पड़ी। अगर गुरुदेव में लगन नहीं लगी ना तो काल झपेट ले आपने काल। हाँ, इण वास्ते महाराज के महाराज भजन कर लो परमात्मा को, ठीक रही। गुरु की शरणागति लो, गुरु की शरणागति नहीं ली ना तो काम बिगड़ जाएगा। बुरा से लगन कठन मेरा भाई, लगनी लगे बिना काल नी डरपे, जीव परले में जाई। मिर्गानाद हिरण, ए शब्द का है भेदी, ए शब्द सुन उठ धाई, सुन सुन शब्द प्राण सुध भूले, जिन सन्मुख चोट सवाई। बिल्कुल सुधि भूल जावे। ऐसो ध्यान आपने परमात्मा करणो चाहिए। पपैयो स्वाति बूंद को प्यासा, अर पिया पिया रट लाई, प्यासा प्राण पड़े चाहे अबहीं, पड़ियो नीर नहीं भाई। पपैयो है स्वाति नक्षत्र की बूंद बरसे जकी पी, अर धरती पर अर्थिंग हो जी बा बूंद पिए कोनी, वो डिस्टिल वाटर पी। हाँ। पपैयो है ना, एक दरखत पर बैठे कोनी, पपैये रो नेम है, चट्टान पर जार बैठे। दरखत पर बैठ जो पाणी पैदा उड़ो है, फिर पर्ण टूट जावे पपैये रो, ऐसो भाव हो। तो इरे वास्ते महाराज और भी कहवे, आशा तज दे अपने तन को, होय निर्भय लिव लाई। आशा तज दे, तज घर बार सती होई, निकसी पियासन जलन ताई, पावक देख डरे नहीं मन में, कूद पड़े उन माई। सती बने। और तो आणो ही अड़बाग भी तो आणो ही है, नहीं था। मैं तो आवाज नहीं सोचा, मैं बट जालियो तो आज मैं तो। पण क्यों? आ एक संतां की फुहार है, हर एक जगह बरसे कोनी महाराज, हैं? क्यों संतां री वाणी जहाँ बरसी नी, बठे ई बरसात ने बरसणो पड़े। संतां री वकना वाणी बरसणी गेरी गेर गंभीर, ए सूखा को हरिया करे गुरु वाणी को नीर। भूमि पवित्र जहाँ संत विराजे आनंद बहुत हमेश, कहे कबीर वो संत की महिमा जना गावे सुरती शेष। हे विवेकी संत बसे वो देश, रिद्धि सिद्धि ज्यांरी टेल करत हैं धर दासी को भेष। संतां री वाणी झूठी नहीं है। अरे आप देखो, अठी रहो, बरसात घट पड़ी है। हाँ। गुरां से लगन है कठन मेरा भाई। दो दल सैन अर मुख अड़िये सूरा लेत लड़ाई, ए टूक टूक होई पड़े धरण पे, रण छोड़ नहीं जाए। सूरवीर युद्ध करने के लिए जावे, अर आगे पे जो युद्ध हुए कोनी, पर सामने का मरा का मारा, है कि नहीं है? जणा हुए, अब थोड़ी छांट आई के, ओ, बरसात है। अब तो आज ही तो अपन को तकलीफ है, बहुत बड़ी बात है, बरसात घट पड़ी है। हाँ, बरसात आणी चाहिए, भगवान खुश हुए नी, जणा बरसात करे। इमरत वेलिया हुए, फवार बरसे फवार, है ना? हर एक जगह को बरसे नी महाराज। हाँ, बात है। भाग ज्यां संत पावणा आवे, द्वार करता सत संगत करके अब हिलमिल मंगल गावे। पहला आपने शाम जी सुनाया नी, हैं? फेर महाराज कहवे है, आशा तज दे अपने तन को। आप तन की आशा तज देवे। होय निर्भय लिव लाई। कहे कबीर सा सुनो भाई संतो, प्रभु मिले घट माई। जणा परमात्मा घट रे मां मिले, परमात्मा बारे है ही कोनी तो परमात्मा नजदीक है। पण आपां तो कदी परमात्मा की खोज में निकली आ गई। हैं? पण आपणो काम हर जाणो चाहिए, हाँ, जैसे बिगड़ जाणो चाहिए, ओ काम होने करा। एक घरवाली कियो आप धणी ने के लिए आपणे खेत में काम करवा, आदमी तो कम है, उम्र ज्यादा है, काम करे कोनी, की करणो तो पड़ी, पड़ी, काई करणो पड़ी, के जलेबी कढ़ा लियो जको आम काम बन जाएगी। लोग जलेबी दे के जन काम करी ले। जन बाबा होनार के आदमी आवण 2 किलो जलेबी कढ़ा लियो। तो आदमी के जलेबी आवे, हालो काम करा। बे खेत में काम करने गया, वो की बड़ जलेबी आवे। एक हलवाई हो, फिर बाप हो बीमार, तो फिर दुकान कर दी बंद। फिर मारे बापड़ा जलेबी काटने खेत में आदमी कर लिया। 2 किलो वो के भाई मारे बाजी बीमार है, हवा घालूं तो कणी पाणी पाऊं बेड़ा में। मैं जलेबी नहीं, मैं क्या हूँ घाल दूं भाई थारे। हेवा कर दूं बेड़ा, तू मारे काट दे के जलेबी। मैं के बापड़े घणो काम है, काट दे और कहीं। वो भट्टी चालू करी, वो मैदो लगाई और वो बन हवा घालता घालता ही किलो खण जलेबी निकली, बाप मर गयो। और बाजी मर गयो। विचार करे जब ठा पड़ गयो, बाजी मर गयो, जलेबी रही पीछे। कब वो के हुणो वो, कितो बेटा है? हाँ, ठीक है, राम जी राजी है, बहुत बढ़िया काम है, ओहो, काम ठीक है थारे के देखो, छोरा काम ठीक है, आप मती है, करे देवे, मती के। वो जणे भी काट विचार कियो, भाजी तैयार हुई गया, कांई बातां करण लागी, वो कांई बात है। फिर बोल, हाथ मीठा मीठा ताजी जलेबी काढी। जलेबी काढ, पैक कर परी के ले भाई, अब थारी रड़ी रेट है, बीण के थारी रड़ी रेट ही है। म्हारे रड़ी रेट, थारी बे 12 दिन जलेबी काढ बोली रड़ी रेट ही है। आपको काम करणो चाहिए, आ कोनी कियो भाई थारा बाजी की प्रिया का है। पहला मालडो होणो जरूरी है। आई तो घोड़ा घाले है। इण वास्ते महाराज कह रिया, आशा तज दे अपने तन को, होय निर्भय लिव लाई। कहे कबीर सा सुनो भाई संतो, प्रभु मिले घट माई। परमात्मा ने मिलणा चाहो, आप परमात्मा ने देखणा चाहो ना, तो उलट समाओ आप माई। कहे कबीर बलिहारी ताई। संत महात्मा लिख्यो है, सबना मारिया मर गया, सबना छोड़्यो राज। जिन जिन शब्द विवेकिया, जिन रा सरियो। मेरे हिरदे लागो सब निमाण, मेरे हिरदे लागो सब निमाण, सब माया रे सतगुरु री जाण, सब माया रे सतगुरु री जाण जाए। पलटी गति माता पलटो या रे, पलटी गति माता पलटो या रे, पांच पति सन लीन संग रे, पांच पति सन लीन संग रे। उलट समावो आप माय रे, उलट समावो आप माय रे, कह कबीर बलियारी ताय रे, कह कबीर बलियारी ताय रे। धीरे से लागा सब विमान रे, धीरे से लागा सब विमान, सब मारा रे सतगुरु, मारा रे सतगुरु जान। बोलो राम जी महाराज, सतगुरुदेव। मेरे हिरदे लागा शब्द बाण, सत मार्या सतगुरु सुजान। गुरुदेव ऐसा जो बाण लगाया, शब्द रूपी जो बाण, मेरे हृदय में काळजे आर पार हो गया। दसों दिशा मन करता दौड़, 10 तो दिशा है, चार तो दिशा है, आकाश और धरती आ भी दिशा है, और चार खूंट है। दसों दिशा में मन हो जो मारो भ्रमण करे हो। दसों दिशा मन करतो दौड़, जण लाग्यो बाण जण रह गयो ठोड़। अब चाल सके नी पेंड एक, जण भयो काळजे मांय छेक। तो बाहर घाव दिसे नी कोई, बाहर दिसे तो कोनी कोई, के नहीं अंदर घाव लाग्यो है। बाहर घाव दिसे नी कोई, पर मां नखचिख भीतर लीना पोय। कुण जाणे मारे तन री पीड़, जो जाणे ज्यां लाग्यो है तीर। आ शब्द की चोट लागी जके ने मालूम है महाराज, हरेक ने काई मालूम है। प्रेम मगन तीनों घात, अर भूल गयो सब और बात। जीवत मृतक लीनो मार, मेरे हृदय लागा शब्द बाण, तक मार्या सतगुरु सुजान। पांच पच्चीसा ने उलट समाओ आप माही। पलटी गत्या मत पलट्या अंग, पांच पच्चीसा ने लीना संग, उलट समाओ आप माही। कह कबीर बलियारी तहाई।